Happy birthday to you, Sonu. Happy birthday. हे फ्रेंड्स समस्त मोर जय जगन्नाथ तो मु सबल वेलकम करुच्ची एसएलबी यूट्यूब चैनल को आशा करছি आप मान सब भल थे आप पूरा रढ़ चली तो आज हूँ आमर सनु बेटार बर्थडे तो बर्थडे केमती सेलिब्रेशन कराहब देखे बास आप ब्लॉग बन रुहतु तो बहुत दिन मैंने बर्थडे सेलिब्रेशन ब्लॉग्स पड़नी आज पड़ो बास आप ब्लॉग बनी था बर्थडे सेलिब्रेशन करूँ माने 8टा माने राति 8टा हो तो बास आप ब्लॉग बनी रुहतु आउ टाइम है 4टा तो 8टार ही बर्थडे केक कटा हम केमती कौन सब एंजॉय कराहब देखे बास आप ब्लॉग बनी था आउ बर्थडे केमती कौन सेलिब्रेशन हम तो जाइए एंजॉय हम सबकि हम तो चलतु जा बर्थडे सेलिब्रेशन कर केमती कौन सब हो देखिए जा पूर्व आपण को माने जदि ये चैनल नुआ आसन चैनल सब्सक्राइब करके बेल आइकन टिंकिना दबे दिंतु जहाँफल कि आपण मैंने मो वीडियो फास्ट ही देखी पाइबे तो चलतु जा बर्थडे सेलिब्रेशन हम केक टे खाइबा केमती खाऊँ मुझे देखेबी आउ चलतु जाइकी कौन हो कौन ना देखिए आउ A few moments later. To you, happy birthday to you, Sonu. Happy birthday. Happy birthday to you. Happy birthday to you. हाँ अवस्था सब ढिला कले ना सेड़ा गाड़ी को गोटा सनु सेड़ा फोन करे के गोटा फोन के देला आदि यार देखो नांसी आदि देखो यार के स्माइल करिकी बाय बाय करू न ओ सिन्नो को दलनी देख रे टिकरी बेकरी किंती देखा जाउछंती सिन्नो को दलनी काटी लाठी नाही रे एट तम जजेबा एट देखे को हेले कुटिली खाइलो खा लो कि धरी थीबू बाप दे गुटा गुटा खाऊची देखो किते खुशी होची तारा मोर साइड पड़ियो हाथ रे ताको हाथ रे धर दे एटा हाथ रे धर दे नेडे चढ़ पिलान देबी किते देखुची मो देखु एक्टिंग करा के Kita kave. This para de mano. खाई बसे सन मा ताको देखो टिकेरू काट दे हैप्पी बर्थडे हैप्पी बर्थडे ना मतलब Koda ko. खीर खाई Koda ko. ये स्पेशली खीरी कराई छी रही जाओ खीरी खाइबा पे कोला खाई दई रे गुडर कोन दी लागला रे अरे वाह खीरी भी है छी हमेशा बनै छी आ खीरी आओ खाऊ भल्ला आउ ओ पटसा साई खीरी खाइबो कि नहीं खाइबो तो पूरा जबरदस्त है थिबो खीरी आसी गला रखनु जबरदस्त केमती होची जबरदस्त ना।
ताके का फुलिलो कुसुमर नांगो इनु नंगे वदकिना ना कुसुमर नांगो ನೀನು ಜೊತೆ ವೆಸ್ತಿದಾದ ನಾನು ನಿಗೆ ಆಯ್ಕೆ ಅವರ ಮತಲೆ ಕಾಮಟಿ ಮೊನ ನನುಕಿ ನೀನು ಜೊತೆ ವೆಸ್ತಿದಾದ ನಾನು ನಿಗೆ ಆಯ್ಕೆ ಅವರ ಮತಲೆ ಕಾಮಟಿ ಮೊನ ನನುಕಿ ನಿಂಗೆ ತಕ್ಕಿ ನಾನು ಗೋರಿ ಕಾಚಾ ಮಾಂಜಾಯಿ डोकरी ताके का फुलिलो कुसुमर नांगो इनु नंगे वदकिना ना कुसुमर नांगो डोकरी ताके का फुलिलो कुसुमर नांगो इनु नंगे वदकिना ना कुसुमर नांगो ನೀನು ತನ್ನ ಪೂರ್ತಿ ರಾಣಿ ನನ್ನ ನಿಂಗೆ ದಿನ ರಾತಿ ಪಾಗೋಲು ಹಾನಿ ನೀನು ತನ್ನ ಪೂರ್ತಿ ರಾಣಿ ನನ್ನ ನಿಂಗೆ ದಿನ ರಾತಿ ಪಾಗೋಲು ಹಾನಿ ಪಗಲು ಅತ್ತೆ ತದ ಅನನನು ಕಿಯಾನಿ ಗುರುಕಿ ಗುಣಿಯ ನನು ಹೊಸನಿಗೆ ಜಿರಾನಿ ಪಗಲು ಅತ್ತೆ ತದ ಅನನನು ಕಿಯಾನಿ ಗುರುಕಿ ಗುಣಿಯ ನನು ಹೊಸನಿಗೆ ಜಿರಾನಿ ಹೊಸ ಕಸ ಕಾಮ ಕಿಯೇ ನಗೆ ಸೋದನಿ